नमस्कार प्रणाम। जीतन राम मांझी पूर्व मुख्यमंत्री बिहार के अब कह रहलथिन है कि उनका तो कोई शक्तिये न है, काहे कि दिल्ली में भी कोई सीट न देल गेलै और न झारखंड में देल गेलै। एकर कहे का मतलब है कि एनडीए में रहते भर में अभी पिछले दिनों ही 20 सीट के दावा कैलथिन हल। ओकर बाद से जिस तरह से चिराग पासवान लोजपा रामविलास के अध्यक्ष और केंद्रीय मंत्री भी हथिन, जीतन राम मांझी भी केंद्रीय मंत्री हथिन, तो दोनों जिस तरह से एनडीए पर दबाव बना रहलथिन इस सीट के लेकर के, जो चुनावी साल है 2025, तो लग रहे है कि दू ऐसे करे से कुछ सीट ज़्यादा मिल जीते। जैसे चिराग पासवान के बारे में कहल जा रहा है कि जो उनका 25-30 सीट मिल सका है, जैसे तो 20 सीट के मांग केलथिन है जीतन राम मांझी भी। तब एनडीए के जो फार्मूला है कि एक सांसद अगर है तो जितना विधानसभा सीट रहती तो उतना मिलते, तो चिराग पासवान के 5 गो अगर संसदीय क्षेत्र है, 5 गो सांसद हथिन उनका, तो उनका ज़्यादा कुछ मिलते। जीतन राम मांझी से तो ज़्यादा मिलवे करती, काहे कि 5 गो सांसद हथिन न केंद्र सरकार में 5 गो सांसद के परिवार समर्थन है, और जीतन राम मांझी की एगो सांसद हथिन गया से तो एगो के समर्थन है, तो एकर तो फर्क पड़बे करती। और ऐसे में जदयू और भाजपा खुद जो है दोनों जो सबसे बड़ा दल है एनडीए के, वो कहल जा रहा है कि 100-100 सीट लड़थिन, तो 100-100 सीट लड़थिन अगर दोनों, तब 243 को सीटें है, तब चिराग पासवान के कहाँ से 30 को मिलता है और जीतन राम मांझी के कहाँ से 20 को मिलता है। ऊपर से उपेंद्र कुशवाहा भी हथिन राष्ट्रीय लोक मोर्चा, जो काराकाट से चुनाव लड़लथिन है लोकसभा के, तो वो हार गलथिन, तो उनका कहाँ से मिलते कुछ सीट। आधी सीट है 243 से, तो उससे में लग रहा है कि सब जो चाह रहलथिन है वो तो ठीक है कि मना लेवल जीती या फिर कम बेस करके, लेकिन इतना ज़रूर है कि चिराग पासवान होथिन या जितना मांझी उतना सीट मिले के उम्मीद न है, और यही चलते दबाव बना रहलथिन है। और दबाव बनावे के का नतीजा होती तो खैर जब सीट शेयरिंग पर होते, लेकिन अभी चूँकि चुनाव में 10 महीना के देरी है, तो ओकर पहले ही सब कर रहलथिन है, तो निश्चित तौर पर कहल जा सका है कि जे ऐसा लग रहा है कि मने जीतन राम मांझी अब अभी से दिल्ली में विचार रहलथिन है कि उनका कुछ सीट देवल जाओ। जिस तरह से प्रत्याशियों की घोषणा हो रही है, प्रत्याशी उतारल जा रहलथिन है, तो ओकरो में चिराग पासवान के भी दावा दिल्ली में भी होले है, चतरा में झारखंड में भी एक सीट देवल गेले है, उनकर प्रत्याशी जीत भी गलथिन हल चतरा से। तो जीतन राम मांझी अपने को चिराग पासवान से कमतर न मान रहलथिन, यही चलते कह रहलथिन कि उनकर तो कोई ताकत न है। एकर मतलब है कि कहीं न कहीं निराश हथिन, हताश हथिन, उनका लग रहा है कि एनडीए में उनका उपेक्षा कल जा रहा है कि चिराग पासवान के उनका से ज़्यादा महत्व देवल जा रहा है। तो 5 गो सांसद के तो महत्व एक से तो 5 के संख्या अधिक है, थोड़ा महत्व तो देवल जीते, ये तो समझे के चीज़ है। लेकिन चूँकि एनडीए में हथिन जीतन राम मांझी, तो उनका लग रहा है कि न उनको भी थोड़ा और ज़्यादा कुछ इज्जत भाव देवल जाओ, ताकि उनको भी अगर एक एक दो दो विधायक इधर उधर रहतीन तो उनको पार्टी के विस्तार होते हिंदुस्तानी अवाम मोर्चा के। लेकिन फिलहाल तो ऐसा लग न रहे हो, सोशल मीडिया में कह करके अपना भाव बढ़ा रहलथिन है, लेकिन अब एनडीए नेतृत्व जो है खास करके बीजेपी हाईकमान पर ओकर का असर होबा है, का वो माना हथिन का न माना हथिन, का मान मनौगल कर हथिन, एक आध सीट दे हथिन कि न दे हथिन, इस तभी निर्भर करती जब एकरा लगे व्यापक और एक कहल जाए कि जे सही ढंग से सही मंच पर ही बात को उठावल जाओ, और तभी कोई बात बनती। न तो सोशल मीडिया के दबाव बहुत काम न करे। लोकसभा चुनाव में भी चाह रहलथिन जीतन राम मांझी की 2-3 सीट देवल जाए, लेकिन कोई असर न होले, एक सीट देवल गई गया से जीत भी गलथिन, तो केंद्रीय मंत्री हथिन, कैबिनेट स्तर के मंत्री हथिन, तो एकर बहुत व्यापक असर न होते। चिराग पासवान विचार रहलथिन कि 7 गो या 6 गो देवल जाओ, उनको 5 गो सीट देवल गई, तो
पाँचों जीत गेलथिन, उनकर स्ट्राइक ठीक रहले है, 100 पाँचों में पाँचों जीत गेलथिन। तो वही जीतन राम मांझी के भी एगो मिली तो उनको स्ट्राइक रेट कहल जी थी कि एक ढंग से 100% रहले, जैसे 5 गो में चिराग पासवान के रहले। तो एकर आधार पर अब दबाव बना करके और मीडिया, सोशल मीडिया में अगर कुछ चाहथिन कि जो उनका असर हो, तो लग न रहे कि इस तरह से कोई बात बनते हुए दिखते। अब ठीक है, प्रयास करेंगे तो सबके अधिकार है कि अधिक से अधिक अगर संख्या रहती तब सरकार में मंत्री अधिक बनथिन, ये राज्य सरकार में। तो अभी तो सबके विश्वास उम्मीद है कि नीतीश कुमार तो इस सब पर बोलन न हथिन। इधर प्रदेश अध्यक्ष भाजपा के हथिन दिलीप जायसवाल, बार बार कह रहलथिन कि चूँकि शक्ति प्रदर्शन बिहार में चल रहा है सब पार्टी की तरफ से, एनडीओ के जितना घटक दल हथिन वो सब अपने अपने ढंग से प्रयास कर रहलथिन। तो लग रहा है कि कहीं ना कहीं कुछ बातचीत बनते और ओकर आधार पर जो है कुछ न कुछ लग रहा है कि कहीं कुछ जो है जितना मांझी के कुछ सीट हो सके पर है या दिल्ली में भी मिले का सीट, तो ओकरा से खुश हो जैथिन। लेकिन फिलहाल तो जब तक भाजपा हाईकमान अपन अपने तरफ से कोई बात न कहे तब तक तो सब लगा हो कि जे खाली सब सोशल मीडिया में एक तरह से एक प्रेशर टैक्टिस के पॉलिटिक्स हो, माने प्रेशर टैक्टिस के राजनीति हो, एक दबाव बनावे के राजनीति हो, एकरा से ज़्यादा कुछ नहीं लग रहा है। नमस्कार, सबके प्रणाम।